पीछे जो बोर्ड देखत हो, कामराज, ये कार खड़े संगवारी हो, अभी जा नहीं सकत हे, गाड़ी सस्पेंशन भी लो हे। फार्म हाउस तरफ होही भैया, त चलो संगवारी हो। ऐसा कुछ रास्ता हवे जो कच्ची रोड हे, बहुत ख्याल व्याल रखथे, आथे तेकर मन के तको। त संगवारी हो, अभी अमलेश भैया कर पहुंचने वाला हवन हमन ह, अउ कार से आत हन एदे। त अभी देखात हूँ, पूरा बस्तर के याद आगे संगवारी हो, रोड ला देख के। एकदम जबरदस्त जंगली इलाका वाला रोड हे, भारी जबरदस्त सुघर रोड हे, मस्त। बस्तर गे रहो ना अभी, ओकरे याद आगे पूरा। चलो चलथन, बने रहो। संगवारी हो, अमलेश भाई के यहाँ आतेच रहेन, बीच में नाला पड़ गे हे, इतना बड़ नाला हे, देखत हो आप मन, पानी भी हल्का हल्का गिरत हवे, चूंकि नाला ल देखो बहुत ज्यादा हे, वो गाड़ी वाड़ी तो अभी जा नहीं सकत हे, गाड़ी सस्पेंशन भी लो हे, पूरा गाड़ी पेल दी। पानी के बहाव बहुत ज्यादा हे संगवारी हो, तो हमन दूसरा रास्ता देखबो। ठीक है संगवारी हो, बने रहो व्लॉग में। संगवारी हो, देख सकते हो हमन कामराज पहुंचे बर लगभग 9 किलोमीटर बस बचे हे। ओ दे कामराज 9 किलोमीटर। आत हन अमलेश नागेश भैया, अब रही कि नहीं रही हे तो पता नहीं है, लेकिन संगवारी हो बिल्कुल मिले के इच्छा रहिस हे। 150 किलोमीटर से हमन आत हन ट्रैवल करते हुए। जय जोहार संगवारी हो, ये देख पीछे जो बोर्ड देखत हो कामराज। फाइनली हमन बहुत दूर के सफर तय करत करत हमन फाइनली कामराज पहुंच गए हन। अब संगवारी हो बस भैया के घर जाए के देरी हे, थोड़ा देर में भैया के घर चल देथन। अब यहाँ से प्रॉपर वीडियो बनाते रहूँ, आप मन देखते रहो संगवारी हो। चलो संगवारी हो, दे हमर गाड़ी हवे, अउ गाड़ी में भुवनेश्वर भैया, अखिलेश भैया, अउ ये हमर जीजा हे सत्य भाई, अउ ये दे हमर मेघा बैठे हे। अउ चलो संगवारी हो, अब यहाँ से प्रॉपर देखो, हमन गांव घुसत हन, एंटर करत हन। जो कि संगवारी हो, वीडियो मन में देखे रहो, स्कूल के पास ओकर घर हे करके। तो फिर चलो संगवारी हो, स्कूल के तरफ जाथन, चल दिखा। वो एदे घर हवे। हाँ, चल ना। एदे घर का, एदे वाला, हाँ। हाँ, वही हरे, एदे पक्की वाला, हाँ। तो संगवारी हो, ऐसे एदे वाला घर हरे, बने दिखा। पास में। जस्ट आ गए संगवारी हो घर में। तो चलो संगवारी हो, घर के आगू में आ गए हन, अभी उतरथन, मिलथन। तो संगवारी हो, मैं फाइनली पहुंच गया हूँ और बहुत खुशी होत हे। हाँ, वो भाई के, मतलब भाई घर में होही तो इतनी पता है, लेकिन ओकर कार तो खड़े हे, ये देख सकते हो, ये कार खड़े संगवारी हो। अर्टिगा हे, जो भाई अभी नया नया कार ले रहिस हे। तो इसे चलो संगवारी हो, अब घर में देखथन कोई हे कि नहीं, मिल के आथन। तो संगवारी हो, अभी गेट खटखटाए बर तो हमन नहीं खटखटाथन, दाई ला बुला हन दे, जो स्कूल में रहिस हे दाई हा, ओला बुला हन, अभी खटखटात हे। तो चलो मिलथन। अरे छत्तीसगढ़ के महतारी। तोर पइया लागो, तोर भुइया लागो, उठ ना। दाई हा खोलवावत हे दरवाजा ला। देख सकते हो, बड़े कॉमेडी कर करके जगवावत हे। ये ऐसे यहाँ सबो जन कॉमेडी छे, ऐसे लगत हे। तो संगवारी हो, अभी तो गेट वेट वगैरह मतलब सुते होही करके बोलत हे, आसपास के मन ला पूछे हन त कूलर ला चालू करके सोए कहिके। तो ये सामने में जस्ट स्कूल हे संगवारी हो, ये दे, वही स्कूल के जस्ट सामने में हमर अमलेश भैया के घर हे, जो कि ये घर हरे। अब ये देख सकते हो, ये दे, ये गली, ये माटी के लइका हमर अमलेश भैया। तो संगवारी हो, बस अभी वे इंतजार करत हन, कतका टाइम आए भैया से, आन तब मिले के जाबो भाई। तो अभी जानकार मन ला, मतलब गांव के आदमी मन ला कुछ पूछे हन, बबा मन ला, अउ दादी मन तको बताइसे कि फार्म हाउस तरफ होही भैया। तो चलो संगवारी हो, थोड़ा फिर पीछे जाके मुड़े लगही, फार्म हाउस तरफ होही तो देखथन फार्म हाउस में हवे कि नहीं है, कि कहाँ है। अब आहन तब मिले के जाबो भाई भैया से। तो संगवारी हो, वहाँ से तो गांव से थोड़ा निकल गए हन भैया फार्म हाउस जाए बर। और भैया फार्म हाउस से मिलही त नहीं मिलही, वो पता नहीं हमन ला। और रोड से लगे हवे करके तो बोले हे, चलो देखा कोशिश करत हूँ। ये जावत हन संगवारी हो। अब यही कहीं रोड से लगे करके बोलिस हे, यही हो सकथे का गा? हैं? ये दे दादी मन ले पूछूं का? दाई हो, वो फार्म हाउस कती अमलेश भैया के? ये तरफ। चलो संगवारी हो। तो संगवारी हो, मेघा हे, मोर साथ जीजा हवे, सत्यजीत जीजा हे, अउ ये भुवनेश्वर भाई अउ खिलेश भाई हे। तो संगवारी हो, फार्म हाउस हमन आ गए हन। अब देखथन भैया हे कि नहीं हे। अब फार्म हाउस में खोजत हन, अउ मतलब फार्म हाउस ना, ओकर गांव तरफ से मुड़ू फार्म हाउस आए बर, त आप मन ला लेफ्ट साइड में पड़ जी ओकर फार्म हाउस। तो संगवारी हो, ये फार्म हाउस हरे उनकर, बने बना हे। अउ संगवारी हो, एक बात अउ बताना चाहत हूँ, भैया ऐसे गांव से निकल के आए, जे गांव में दूर दूर तक संगवारी हो दुकान मन ह नहीं है, मतलब हवे एक आध ठो दुकान, लेकिन उतना अच्छा सन दुकान नहीं है। तो चलो संगवारी हो, ये दे। ओती सब कोई कोई आवत संगवारी हो। अउ ये भैया के फार्म हाउस हरे शायद। भैया, ये हरे अमलेश भैया के फार्म हाउस। हाँ, ये हरे संगवारी हो अमलेश भैया के फार्म हाउस। अभी हवे नहीं है, तेला पता करके बताथन। ये गेट हरे, ये गेट ला खोल रहे संगवारी हो, देख सकते हो ये दे भैया के फार्म हाउस हरे। त संगवारी हो, केशव भैया मिले रहिसे, जे फार्म हाउस में, मतलब का करथो भैया आप मन फार्म हाउस में? बस राखा करथो। त संगवारी हो, फार्म हाउस के रखवाली करथे हमर केशव भैया हा। अउ भैया मतलब बात करें यहाँ त पता चलिस हे अमलेश भैया त रायपुर गे हे, 3 दिन हो गए हे। त संगवारी हो, चलो ये बार तो नहीं मिल पान, अगले बार मिल पाबो ओकर से। अब यहाँ त नंबर वगैरह लेके जाबो। त संगवारी हो, हाँ? वो जो वहाँ पेड़ दिखत। हाँ, ये वो तरफ से, रोड तरफ से कहाँ जात बनही? इस साइड ले जाहू, ये नीचे वाले, एकरे वाले। हाँ, हाँ। लेकिन चिखला विखला पड़ जी। लेन ठीक है ना? हाँ, हाँ। वो जो दिखत है आदमी मन, हाँ, वही पर जगह। वो दिखत वो दे। हाँ। ठीक है भैया। वो दिखत वही मन हरे का? हाँ। उनकरे खेते? हाँ, अमलेश मन के हरे। हाँ। पूरा वो हरे। ठीक है। तो संगवारी हो, अमलेश भैया नहीं है, लेकिन ओकर माता जी और पिताजी हवे, तो ओकर मन से मिले बर अभी चलथन, जो कि ओमन हा खेत में थरहा लगात हे, अमलेश भैया खेत हरे। तो कोई बात नहीं संगवारी हो, भैया से नहीं मिल पाहन, लेकिन ओकर माता जी पिताजी से आप मन ला मिलवावत हन। संगवारी हो, भैया मन से थोड़ा बात बात करथन। तो केशव भैया, आप मन ला कैसे लगथे आपके गांव के लड़का अतका आगे बढ़ गए हे? मोला तो बहुत ज्यादा अच्छा लगथे, काबर हमर भतीजा खुदे हरे ओहा। अच्छा। मतलब चाचा है, चाचा हो आप मन? मैं ओकर चाचा हरो, तीसरे नंबर के। तो संगवारी हो, अभी बात से पता चलत है, भाई, मतलब केशव भैया है, वो अमलेश भैया के चाचा हरे। और भैया हमन मतलब बहुत दूर से आन, पाटन क्षेत्र 150 किलोमीटर दूर से आन। हाँ। तो इसने बहुत झन आत होही, आप मन ला बहुत अच्छा लगत होही। हाँ, बहुत, मतलब प्रतिदिन हाँ, हाँ। तीन ठन, चार ठन गांव के आथे, आथे वो धुरिया, ना? धुरिया धार ले। हाँ, हाँ। ठीक है भैया, तब मिलथन उनकर मन से। हाँ, हाँ। ठीक। ओकर मोड़, हाँ, हाँ। अभी ना इकरा नवा माटी डला है ओकरा। हाँ। बीच करा ये गाड़ी होए दे। ऐसा कुछ रास्ता हवे जो कच्ची रोड है, कच्ची रोड हरे, ओकर से हमन ह जावत हन। अब ओदे थरहा लगात हे, कतना दूर हवे, इही मन हरे त नो हरे, तो देखथन। वैसे वीडियो में तो देखे रहो, शकल देख के पहचान लूँ। संगवारी, वहाँ दे हे आदमी मन हे, वहाँ दे ओकरो मन कर जाबो। अभी हमन अभी हवे कुछ कुछ ते मन ला पूछथन। त संगवारी हो, दादी से ओ जगह रहिस हे बबा अउ दादी, तेकर से बात करे हन, त किहिस हे खेत ओ जगह हे, अउ खेत के सामने वैसे भीड़ तो दिखत हवे, ओदे थोड़ा बहुत भीड़ दिखत संगवारी हो, अभी जाथन अउ देखथन हवे त नहीं हे, मतलब वो बाबूजी हे, वैसे हे करके बताए रहिस हे। सांप हरे संगवारी हो, डर्रा गे रहो, बिचक गे रहो, सामने में सांप आ गे रहिसे, वीडियो बनात हो। अरे यार, जंगल इलाका संगवारी हो। ठीक है, तब बने रहो, अभी मिलवाथन आप मन ला ओकर माँ अउ पिताजी से। तो संगवारी हो, अभी खाना वगैरह खात हे माता पिताजी मन ह, ओकर बाद मिलवाथन आप मन ला। तो संगवारी हो, एदे खाना वगैरह खात रहिस अभी दे जावत हन हमन ह, वो हमर अमलेश भग के माँ ह। नहीं, चिखला रोपत लगात हूँ मैं। बने? सब बने, बने? बने, बने। सबले पहिली आप मन के पाँव परत हूँ। खुश रहो। हमन मतलब गांव से देखत आथन, आसपास में मतलब दुकान उकान भी उतना अच्छा से नहीं है, थोड़ा दूर दूर में है। हाँ। और उतना मतलब अंदर से गांव है। सॉरी, अतना मतलब अंदर से गांव है और अतका दूर से आके बहुत बड़े बन गए आज। हाँ। मेहनत में आप मन ला मतलब कैसे लगथे आप मन ला? बहुत अच्छा। हमन ला खुश लगथे, बढ़िया। हाँ। तो आप मन मस्त एती रोपा लगाए बर आओ। हाँ। ठीक है। हाँ, अउ संगवारी हो एती गांव के महतारी मन तको आहे रोपा लगाए बर। ओ अतेक दूर ला है करके हमर माता जी हमन ला खाए बर दे हे। बहुत ख्याल व्याल रखथे, आथे तेकर मन के तको। तो संगवारी हो, अब निकलथन इहाँ ले। ठीक है, अब ओकर बाद अब अउ आबो कभी कोई दिन। तो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, अभी अउ बहुत अच्छा जगह आप मन ला लेके जाथन। ठीक है। त संगवारी हो, हमन अमलेश भैया के घर से अभी निकल गए रहे हन, मतलब वहाँ से आत रहे वापस। त वापस रास्ता में पड़िस हमन ला चिंगरा पगार वाटरफॉल। त संगवारी हो, अभी बता देता हूँ, जैसे अभी बाढ़ वाले समस्या हो रहिस हे, तेमे 1000 आदमी मन फंसे रहिस हे, त ओला देखत हुए सरकार ह यहाँ 3 बजे के बाद प्रतिबंध लगा दे आना। त संगवारी हो, जतका झन मोर ब्लॉग ला देखत हो, ओमन ध्यान से सुन लो, चिंगरा पगार वाटरफॉल गरियाबंद वाला 3 बजे के बाद अभी आना बंद है, ठीक है। त संगवारी हो, अमलेश भाई के बारे में मतलब कुछ बता देता हूँ आप मन ला। वैसे मंदिर के पास रुके हूँ, बहुत अच्छा लगत है, मंदिर के लोकेशन भी अच्छा लगत है। त हमर अमलेश भैया के बारे में कुछ बतात हूँ, मतलब हमर बाबूजी ह बताइस हे, उनकर बाबूजी ह बतात रहिस हे कि अमलेश भैया बर वो स्टूडियो खोले रहिस हे। त स्टूडियो खोले रहिस हे, त स्टूडियो मतलब ओकर गांव से 10 किलोमीटर दूर स्टूडियो रहिस। त ओकर पिताजी ह स्टूडियो चलाए ओ समय, त अपन स्टूडियो ला हमर अमलेश भैया भी मतलब जात रहिस ओ स्टूडियो में। फिर अमलेश भैया बंद कर दिस स्टूडियो जाना, काबर कि हमर अमलेश भैया ला कुछ हटके करना रहिस हे, जो कि आप मन अब अभी के समय में देख सकते हो संगवारी हो, हमर अमलेश भैया हीरो हरे, स्टार बन गए हे। तो वही कहा था, अपन पैशन ला फॉलो करो, कल किसने देखा है, का हो जाही। तो संगवारी हो, बात कुछ ऐसे रहिस हे, आज के दिन मतलब हमन अमलेश भैया के पास तो गए रहेन, लेकिन अमलेश भैया नहीं मिलिस हे। अच्छा लगिस, लेकिन ओकर गांव गली माँ बाबू से मिल के आहन। और संगवारी ओकर बाद हमन आहन यहाँ चिंगरा पगार वाटरफॉल, वहू बंद रहिस हे। तो का कर सकथन संगवारी हो, आज के दिन पूरा मतलब जैसे भी रहिस ठीक रहिस। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं पास एंड, ठीक है। लेकिन देखो यार, नहीं जा पान, अउ मतलब गे हन, ओतका दूर गेन, भैया नहीं मिलिस, ओकर कोई दिक्कत नहीं है। अगले बार हिम्मत नहीं हारना, अगले बार अउ जाबो। और जाबो। जाबो ना जी? बिल्कुल जाबो। ठीक है, तो ब्लॉग के बारे में कुछ बोल दो जी, हमर ब्लॉग के बारे में। भैया, ओकर मम्मी के जब हमन गे हन, वहाँ पे कुछ खाने को दिस हे भैया। हाँ। मस्त खा बन, बढ़िया मुर्रा वाला, भुंजे वाला दिस हे ओकर पिताजी ह, बहुत अच्छा लगिस भैया, बहुत आनंद आइस हे भैया, बहुत अच्छा। तो आप ला का लगिस भैया, बताओ। मोला तो अति आनंद आइस भाई। बने लगिस घूम फिर के? एक नंबर। ठीक है, अगले बार अउ जाबो जी। बिल्कुल भैया, अगले बार अमलेश भैया से मिल के आबो। मिल के आबो भैया, बिल्कुल। एक नंबर। तो संगवारी हो, ब्लॉग पसंद आए होही तो आज के ब्लॉग ला लाइक करू, फॉलो करू, शेयर करू और इंस्टाग्राम में तको फॉलो कर दू। आप मन बर बहुत अच्छा अच्छा ब्लॉग मैं डेली इसने लात रहता हूँ और आगे लात भी रहूँ, आप मन सपोर्ट करत रहू। ठीक है संगवारी हो, अभी के लिए बाय, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।